सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह मोदी सरकार के 7 साल पूरा होला पर कहलका कि ई 7 साल अभूतपूर्व रहल। तब उन्हें कांग्रेस के सुरजेवाला कहलन कि बीजेपी के शासन काल में अर्थव्यवस्था गर्त व्यवस्था हो गई। बिहार में नवनियुक्त 11,838 सिपाही के ट्रेनिंग जुलाई महीना में शुरू कैल जाए। 12वीं के परीक्षा पर सुप्रीम कोर्ट आज सुने तक फैसला। जम्मू कश्मीर में शुरू कैल गए door to door corona vaccination. Maharashtra के सचिवालय में बम रखे के फर्जी कॉल करे वाला के गिरफ्तार कर लेवल गए। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1.65 लाख रहल। पिछलका 24 घंटा में 3,460 कोरोना मरीज के मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में 24 घंटा में कोरोना मरीज के संख्या 1,475 रहल, तब 52 आदमी के मौत के भी खबर है। बिहार के पटना जिला के छोड़ के बाकी सब जिला में कोरोना संक्रमित के संख्या 100 से कम रहल। कोरोना से अनाथ होए लइकन के बिहार सरकार हर महीना 1,500 रुपया 18 बच्छर तक दे। सड़क हादसा में घायल के अस्पताल पहुंचावे वाला आदमी के अब दिल जाए 5,000 रुपया। आसाम के सोनितपुर में 4.1 तीव्रता के भूकंप के झटका महसूस कैल गेल। राजगीर बख्तियारपुर रेलखंड पर मालगाड़ी से कट के 76 गो भेड़ा भेड़ी के मौत के खबर है। भगोड़ा हीरा व्यवसायी मेहुल चौकसी गर्लफ्रेंड के चक्कर में डोमिनिका गेल है, जहां वो धरा गेल। अब भारत लावे के कोशिश कैल जा रहा है। अलीगढ़ में जहर वाला दारू पिए से मरे वाला के संख्या 25 तक पहुंच गया। अब ले 17 आदमी के गिरफ्तार भी कैल गेल है, जेकरा में एगो 50,000 के इनामी विपिन यादव भी शामिल है। छत्तीसगढ़ के एगो बोर बेल में गिरे से 7 मजदूर के मौत के भी खबर है। ब्रिटिश प्रधानमंत्री 56 वर्षीय बोरिस जॉनसन अपन मंगेतर 33 वर्षीय कैरी साइमन से कैलन ब्याह। काहिरा में मिस्र और इजराइल के विदेश मंत्री भेंट कैलन। गाजा पट्टी के पुनर्निर्माण पर कैल गए विचार। वियतनाम में मिलल नया कोरोना वायरस। ई कोरोना वायरस हवा में भी एक जगह से दूसरा जगह फैल सका है। धोखाधड़ी के आरोप में भारतीय मूल के एगो नर्स त्रिविक्रम रेड्डी के ह्यूस्टन में सुनावल गए 20 बच्छर के सजाए, साथे साथे 5.2 करोड़ डॉलर के जुर्माना भी सुनावल गए। इटली के माउंट एटना में फिर से फूटल ज्वालामुखी। टनकुप्पा के विशेष कोविड टीका कैंप पर कल एको आदमी टीका लगावे न आयल। गया जिला के 1,476 बूथ पर भाजपा के कार्यकर्ता बटलन साबुन और मास्क। डुमरिया के छकरबंधा पंचायत के महाराव निवासी पूर्व पंचायत समिति सदस्य छोटू पासवान के गोली मार के हत्या कर देवल गए। छोटू पासवान के बड़ भाई गौतम पासवान शीर्ष नक्सली नेता भी है। अब कुछ खेल के समाचार। एशियाई मुक्केबाजी में भारत के पूजा के भेटायल स्वर्ण, मेरी कॉम आओ लाल बूथ शाही के भेटायल रजत। मैनचेस्टर सिटी के हरा के चेल्सी 9 बच्छर बाद जीतल चैंपियन लीग खिताब। पूर्व कप्तान सुनील गावस्कर कहलका है कि वर्तमान में भारतीय टीम देश के सबला निमन टीम है। उन्हें सचिन तेंदुलकर कहलन हे कि उनकरा गावस्कर के साथे क्रिकेट न खेले के मलाल रह गेलक। रेस में युवा राइडर जेनसन के दर्दनाक मौत के खबर है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग अब सूचना दिलका है कि केरल में 3 जून के मानसून दे तक दस्तक। मौसम विभाग भी खबर दिलक है कि बिहार में मानसून अपन निश्चित समय पर 12 या 13 जून के पहुंचत। मौसम के बदलाव से बच के रहते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोते, कोरोना वैक्सीन लगवाते। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।